संगवारी हो, आज मैं आप मन ला हमर छत्तीसगढ़ के बेमेतरा जिला के नवागढ़ विकासखंड के अंतर्गत ग्राम तेंदूभाठा घुमावत हूँ। तो संगवारी सुघर मोर संग बने रहा और तेंदूभाठा गाँव मोर संग घूमत रहा। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल रवि ध्रुव सीजी म। संगवारी हो, आज मैं आप मन ला तेंदूभाठा गाँव घुमावत हूँ, त संगवारी हो सुघर मोर संग म बने रहा। त सुंदर बर के पेड़ ह दिखत संगवारी हो, आप मन देख सकत ह, बढ़िया एमेर बड़का मैदान घलो दिखत हवय। राम राम भैया। राम राम, राम राम दाऊ। सब बने बने भैया? अरे सब बढ़िया भाई। का बूता करथस? अरे भाई, ये धान उन लुवई झरिस हे। हाँ। अब ये दे रमकेरिया लगाए के शुरू करे हन। रमकेरिया? हाँ, भिंडी। हाँ। तो लग गे। हाँ। अभी पानी उनी नहीं ढिले हन। हाँ। अउ घर मेरन गोभी लगे हे, भांटा, मिर्चा। ते साग भाजी लगाथस? हाँ भाई। त जैसे फसल हो जाए साग भाजी, त कहाँ लेके जाथस? अरे बेचे बर गांव गांव बाजार में जाथन। हाँ। अउ ज्यादा हो गए त भाटापारा के मंडी में लेके जाथन। मंडी में की थोक? थोक म। हाँ। अउ बैठ के तको चिल्हर उहें बेच लेथन। हाँ, त जी साग भाजी लगाथस त पानी के साधन हवय? हाँ, बोर हवय भाई। हाँ। हाँ। हाँ, अउ लइका मन के झन भैया? लइका मन पाँच झन गा। का का नाम हे? अरे एक झन के बड़े लइका के कृष्ण कुमार नाम हे। हाँ। अउ ओकरो शादी बर बिहाव हो गए हे। हाँ। अउ दू झन लड़का, एक झन लड़की हे। त कोन गाँव ले बहू ला? अउ बहू ह आए हे गुरुइन डबरी ले। हाँ। हाँ। अउ खेती किसानी काम करथव कि? अउ खेती किसानी भई के साग भाजी के ज्यादा। हाँ। धान पान ज्यादा खेती नहीं है, रेगहा धिया लेके करथन भाई। हाँ भैया, हाँ। आप मन देख सकत ह संगवारी भाई, बड़का कुआं हवय, कुआं के ऊपर में पानी टंकी घलो हवय, अउ पानी टंकी के जेन पानी तेन कुआं म भरावत हे। राम राम काका। राम राम। सब बने बने? सब बढ़िया है। का साग खाए है? भाजी खाए हैं। का भाजी? तिवरा भाजी। तिवरा भाजी। हाँ। आगे बारी में तिवरा भाजी। हाँ, अउ का नाम है तोर? मोर रामलाल निषाद। अउ का कहिथे, लइकन के झन हे? मोर पाँच झन। का का नाम हे? सब झन आने, सबके शादी हो गए। हाँ। हाँ। हाँ, त जेन आप मन के गाँव में कुआं हे दे, हाँ। कुआं पथरे पथरा के जोड़ाए हे, हाँ। ए कुआं ह कतेक पुराना होही? ये लगभग 60 साल के हो गए। 60 साल हो गिस होही। हाँ। त पहले गाँव भर के नहीं पानी पियत रहिस होही, हाँ। कुआं के? हाँ, हाँ। अब तो घरो घर नल हो गए का? हाँ। हाँ, ये पूरा कारण से एमा पानी नहीं पिए। नहीं पिए के दे। हाँ। तो पानी भरावत हे टंकी के, हाँ। है ना? हाँ। हाँ। रायपुर बिलासपुर फोर लेन रोड म नारायणपुर हवय। नारायणपुर ले भाटापारा वाले रोड म ये तेंदूभाठा गांव बसे हवय। तेंदूभाठा गांव ह मेन रोड म बसे हवय, त दिन भर इहां ले बस के साधन घलो हे, बस के आना जाना लग रहिथे भाटापारा नारायणपुर के बीच म। आदिशक्ति महामाया देवी के मंदिर आय संगवारी हो, आप मन देख सकत हव कतका सुघर मंदिर ह दिखत हे, बढ़िया चैनल गेट लगे हवय अउ सुंदर आजू बाजू में बढ़िया फूल पान घलो बने हवय। जय माता आदिशक्ति महामाया देवी। आप मन देख सकत हव संगवारी, कतका सुघर माता रानी के प्रतिमा के स्थापना घलो करे गए हे मंदिर म। ए त कुंवार के नवरात्रि म जोत घलो बरथे अउ बढ़िया जस गीत के गायन घलो होथे। राम राम भैया। राम राम। सब बने बने? बने बने भैया। का नाम है आप मन के? चेतन वर्मन आय भैया। अउ का बूता करथस? खेती किसानी करथन भैया। खेती किसानी काम करथस भैया? हाँ भैया। त जेन आप मन के गांव म महामाया मंदिर हे, कतेक पुराना हे? ये 80 साल पुराना है भैया। 80 साल पुराना हे? हाँ। त नवरात्रि में जोत बरथे कि नहीं बरे? बरथे भैया। कतेकन बरथे जोत? अउ एमा तीन ठी जोत बरथे भैया। हाँ। हाँ। त जइसे नवरात्रि म त जसगीत गायन होथे कि नहीं होय मेरे? होथे, हर गुरुवार के होथे भैया। गुरुवार के घलो होथे? हाँ, अउ नवरात्रि म? हाँ। नवरात्रि म? नवरात्रि म रोज होथे यहाँ, हाँ। गुरुवार के, हर गुरुवार के होथे। हाँ। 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 तेंदूभाठा गांव हमर छत्तीसगढ़ राज्य के बेमेतरा जिला के नवागढ़ विकासखंड के अंतर्गत आथे। गांव म किसान परिवार जादा निवास करथे। संगवारी हो, आप मन देख सकत ह कतका सुघर गली ह दिखत हे, बढ़िया चौरा ह बने हे अउ गाड़ी ह नजर आवत हे। पाँव परत हूँ दाई। बने बने दाई? हाँ, बने बने। का साग खाए हस? अभी नहाए नहीं हूँ। नहाए नहीं हस दाई? हाँ। हाँ, अउ का बूता करथस? भाई के घर रख। घर रखथस कि दी? हाँ। अउ तोर बेटी उटी के झन हे दाई? तीन झन हे। हाँ, का का नाम हे? अब वो देखा रे, तेकर लता ना हे। हाँ। एक झन के। हाँ। निखिला ना हे एक झन के। हाँ। एक झन के तुलसी ना हे। हाँ। हाँ। अउ दाई, तैं ह पहिली जमाना मतलब नान कन रहे होबे त तोर दाई बाबू मन के पइसा देत रिहिस खाई खाए बर? का एक आना, दू आना। आगू 10 पइसा, 5 पइसा चलत रहिस। 10 पइसा, 5 पइसा देत रहिस हे। हाँ। तोर दाई बाबू मन ह? हाँ। हाँ, त कतेकन खाई लेत रहे होबे 10 पइसा म? हाँ। अब के जमाना में कतका खई खाथे लइका मन, आगू खात नहीं रहे। त तैं का खई खात रहे होबे? वो पिपरमेंट। पिपरमेंट अउ चना मुर्रा के लाड़ू कहिथे। चना मुर्रा के लाड़ू। तोर घर हे भैया? हाँ, वही मोर घर भैया। हाँ। अरे कोठा कुआ हवय भाई, ये दे आगू कोठना हे, बगल में कोठा हे भाई। चल ना दिखाबे। वही मिथन भैया। हाँ, चल ना भैया, चल ना घर दिखाबे, घुमाबे। हाँ, चल घर दिखा भैया, हाँ, चल। ए कोठा हे? अरे कोठा हे भैया। हाँ। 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 ए दे भैया कोठा हे, वही हमू रहिथन, वही वो हमर रहिथे भैया। हाँ, हाँ। सब कोई झन भैया। हाँ। हमार मन के आवास वास कुछु नहीं आय भाई। हाँ। हाँ। अरे अंगना दे हा? दे अंगना दे भैया दे हा। हाँ, चल ना भैया अंगना कोती। हाँ, अंगना के हाथ जात हूँ भैया। हाँ। ए दे अंगना हे। हाँ, हाँ। दू खोली घर हे भैया। हाँ। उसमें गुजर बसरा करथन भैया। हाँ, आई काय दे हे दे? अरे पड़ू जमने भैंस चटपीला आएगा। हाँ। अब बाकी कुछु नहीं भाई। हाँ। दू ठी गाय हवय। हाँ। दू ठी भैंस हवय। दू ठी भैंस हवय कहिथे। हाँ, बाकी अतके भाई कुछु नहीं है भाई। हाँ, हाँ। अब चलत हे गरीब परिस्थिति में काम है यहाँ। हाँ, हाँ। 2 एकड़ खेत हे भाई। हाँ। कुछु नहीं है भाई। हाँ, चल ठीक भैया, अपन खेती किसानी काम करत हस। हाँ। हाँ। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल सब्सक्राइब कर लूहू, जेकर ले हमर अवइया नवा नवा वीडियो सूचना आप मन तक के पहुँच जाही। पाँव परत हँव दीदी। खुश रही। सब बने बने दीदी? हाँ। का नाम हे आप मन के? उर्मिला। अउ का बूता करथस? ए दे खेती किसानी। खेती किसानी काम करथस? हाँ। अउ लइका मन के झन हे? एक लड़की, एक लड़का। पढ़त हे धन बिहाव कर डरे हस? नहीं, ये बिहाव नहीं होय, लड़की के बिहाव होगे। हाँ, कौन गाँव के नोनी हा? ए दे, ये दोती बरती, हाँ। अरे, वो गाँव के नाम है मुरकुटा। मुरकुटा के सब गुड्डू का काम करथे? वो है, इसने ही पढ़ लिख के हाँ। घूमत हे अभी, हाँ। काम नहीं है। त अपन के नाम राशन कार्ड हे? हाँ, हाँ। चाउर मिलथे? हाँ। के किलो? 35 किलो, तीन आदमी के। हाँ। हाँ। संगवारी हो, आप मन देख सकत हव, कतका सुग्घर गली ह दिखत हे, बढ़िया पैरा ह कोड़हा हे, अउ कतका सुग्घर बर के छाँव ह दिखत हे। अब बबा मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। पाँव परत हँव बबा, सब बने बने? बढ़िया। हाँ, का साग खाए हस? दार। हाँ, का दार हे? राहेर। हाँ, घर के दार हे धन ठेला वाला दुकान के? ले राहेर। राहेर दार हे? हाँ, खा डरे भात? एक बोरी ले रहे हे। एक बोरी ले रहे दार ला? हाँ। अउ लइका मन के झन हे तोर? दू झन। हाँ, का का नाम हे? रामकृष्ण। हाँ। अउ रामकिशोर। हाँ, अउ नाती नौतरा के झन हे? दू झन। हाँ। चार झन हे। चार झन हे? पढ़थे नाती मन ह? स्कूल जाथे? हाँ। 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 ले बताओ कुछु कहीं। अउ का बताओ? खेत जाथस? नहीं जाओ। हाँ, अउ तुँहर गाँव के नाव तेंदूभाठा कइसे परिस हे? भाई, दिन भर बैठाई। हाँ, दिन भर बैठाई के दे। हाँ। संगवारी हो, ए जेन सड़क दिखत हे, नारायणपुर ले भाटापारा गए हे, अउ एही रद्दा के तीर म बढ़िया स्कूल घलो नजर आवत हे। आप मन देख सकत ह, कतका सुग्घर लइका मन ह खेलत हे। नारायणपुर भाटापारा मेन रोड में ही तेंदूभाठा राम के गाँव ह बसे हे। सुग्घर स्कूल के दीवाल ह दिखत हे, आनी बानी के चित्र घलो बने हे, कतका सुग्घर नजर आवत हे। का नाम हे दीदी आप मन के? मोर? हाँ? कमला बाई वर्मा। अउ का बूता करथस? हमन खेती खार करथन। खेती किसानी काम करथस? हाँ। हाँ, त आज छुट्टी म हस, नइ गेस खेत? नइ गेन आज। हाँ। हाँ। अउ लइका मन के झन हे? मोर? हाँ? दू लड़की, एक लड़का। दू लड़की, एक लड़का? हाँ। पढ़त धन बिहाव कर डरे हस? शादी हो गे हे, नाती हो गे हे। नाती हो गे कहिथे? हाँ। हाँ, अभी तरिया जाथस नहाए बर? हाँ। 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 मैदान म नानकन चौरा हे संगवारी हो, आप मन देख सकत ह, चौरा म बढ़िया नंदी महाराज के प्रतिमा के स्थापना करे गए हे। तेंदूभाठा गाँव ह नानेचकन गाँव हे संगवारी, ज्यादा बड़का बस्ती ह ला नइ हवय। आप मन कोन कोन गाँव ले हमर यूट्यूब चैनल में तेंदूभाठा गाँव ला देखत ह, कमेंट बॉक्स में लिख के जरूर भेजू संगवारी हो। राम राम काका। राम राम। सब बने बने? हाव। का नाम हे आप मन के? गिरिग्राम। अउ का बूता करथस? किसानी काम करथंव गा। हाँ, 12 महीना? हाव। त का का धान लगा रहेस? धान का कहते हैं, सरना, महामाया। हाँ। अउ वो उत्कल लुचई। हाँ। सब लगे लगिस गा। तोर बेटी बेटा मन के झन हे? लइका मन के झन हवय? दू झन। का का नाम हे? शिव शंकर, दया शंकर। अउ बिहाव कर भाई मन के? हाँ। कौन कौन गाँव लाए बहू मन ला? उनकर बहू आए का के तिहाँ ले, पौसरी ले, एक झन के अमलीडीह ले। हाँ। दू झन हे, उनकर नाती मन के मतलब तक हो बिहाव। हाँ, हाँ। उनकरो पौसरी का के ते भीखम भैया। हाँ। अरे, इटई में एक झन के ससुराल, एक झन के ससुराल मुर्रा म। हाँ, हाँ। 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 सब हवय। हाँ, हाँ। हाँ। तो रहिस संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ राज्य के बेमेतरा जिला के नवागढ़ विकासखंड के अंतर्गत आने वाला ग्राम तेंदूभाटा। कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुश रहो, मस्त रहो अउ हमर वीडियो सुघर देखत रहो।